दव पैरी। दव पैरी होरमा संगी बगरे, चाड़े चाड़े लाइव बरा। और इन्ना नाम उइजी पिंजका गही 25 गो मेन्ता ननोत। इन्ना नम्है उइजी पिंजका गही 25 गो मेन्ता रओ, है मला। बग्गे मेन्ता मल एरा ओंगोत, 25 गो एरोत। तो गुचा नम्है एकासे का बेड़ा मंजा केरा, तीन गो रअदत, मुन्द गोटंग रअदत, तो मुन्द गो तेम नाम स्टार्ट नन्दत। इन्ना ता मेन्ता। गुचा नाम 44 नंबर तेम स्टार्ट नन्दत। मनोहर उराँव, जोहार सर बआलदस, जोहार। तो ई प्रैक्टिस सेट लेखा रई संगी बगरो, जगराम दव पैरी, दव पैरी। तो ई प्रैक्टिस सेट लेखा रई, तो ये डेली डेली बरना रई लाइव, और अपना प्रैक्टिस सेट लेखा भी नना के काना रई। एन्ने प्रैक्टिस रओ होले बग्गे टेंशन मा रओ। जोली मिंज, जोहार सर, जोहार। तो गुचा नाम ओरे नन्दत। एकासे का थंबनेल नू भी नीम ईरकर रहचकर, का नम्है इन्ना उइजी पिंजका ती स्टार्ट मनो अदिन। तो एन घोखदन कि तनी मनी नीम उइजी पिंजका गही पैत नू बचआ की बरचकर होते। तो नीम मुन्द गोटंग रअदर, पाँच गोटंग मंजकर केरकर, पाँच गो मंजकर केरकर। अच्छा, उइजी पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, अदिन कमेंट नना तो संगी बगरो। उइजी पिंजका गही एवंदा डाड़ा मनी। सुषमा टोप्पो दव पैरी सर बआलगी, दव पैरी। उइजी पिंजका गही एवंदा डाड़ा मनी, कमेंट नना तो। चले, अक्के दव कमेंट गही उतारा बरआ लगी। कम से कम थंबनेल एरा के नीम कम से कम ईरकर तो सही कि इदिन बचना रई या तो तनी मनी बचचकर तो सही, ई बग्गे ढेर बग्गे दव नंजकर है मला। तो एन मतलब 24 घंटा पहिलेम तेंगदन चिदन कि एन्दरा बचना रई, और अदिन नीम बचअर की मा बरोर, तनी मनी एरर की मा बरोर, होले फिर तिंका गही, पहिलेम तिंका गही एन्दरा फायदा मनो कालो। तो एन तिंकन पहिलेम अदिन नीम फायदा उठवचकर दर, मतलब बचआ के बरचकर दर, इदा अक्के दव कत्था रई। तो गुचा नाम 44 नंबर ती ओरे नन्दत, और इन्ना नाम 25 गो मेन्ता एरोत। तो गुचा ओरे नन्दत नाम इन्ना। एरा इसन 44 नंबर नू रई, ईद नेखय पुथी तली एका उइजी पिंजका हिकी तेंगा। ईद नेखय, बसंती ख़ाख़ा दौ पैरी सर, दौ पैरी। ईद नेखय पुथी तली एका उइजी पिंजका हिकी। नता उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका, या तंगआ उइजी पिंजका। तो ईद नेखय पुथी तली एका उइजी पिंजका हिकी। तो उतारा नना संगी बगरो, जम्मुर उतारा ननके, अकय दौ स्पीड उतारा बरआ लगी। तो निम्है अकय दौ उतारा बरचा संगी बगरो, ईद नेखय पुथी तली, एन्ने भी मेन्ना गही नलख मना हेलरकी संगी बगरो, इसीलिए ईद मनो कालो मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो मेन्ता उइजी पिंजका, जे जम्मुर गही दौ उतारा बरचा। अन्नेम 45 नंबर एरदत, नीन का लगदय, नीन का लगदय एका उइजी पिंजका हिकी तेंगा। तंगआ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, टिपिल उइजी पिंजका, या नता उइजी पिंजका। बिपिन कच्छप दौ पैरी सर, दौ पैरी। नीन का लगदय एका उइजी पिंजका मनो कालो संगी बगरो, कमेंट नना। B, B बरआ लगी एन एरा हेलरकदन। नीन का लगदय एका उइजी पिंजका मनो कालो। तो इसन एकटी गड़बड़ मना हेलरकी रई एरा हेलरकदन संगी बगरो। नीन का लगदय, तो ईद एका उइजी पिंजका मनो कालो, तो ईद मनो कालो संगी बगरो, नता उइजी पिंजका मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा D मनो कालो। नीन का लगदय, इया तंगआ गे दिम पता चलरआ लगी, है मला संगी बगरो। ईद एन्देर मनो कालो, नता उइजी पिंजका मनो कालो, नीन का लगदय। तो इदी गही मानिम उतारा D मनो कालो संगी बगरो। अन्नेम 46 नंबर एरदत नाम। एन काला लगदन, तेंगा एका उइजी पिंजकी, एन काला लगदन, ईद एका उइजी पिंजका हिकी। बरऊ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका। 46 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। एन काला लगदन। तो अकय दौ निम्है मानिम उतारा बरआ लगी, एन काला लगदन। एका उइजी पिंजका मनो कालो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो C, जे निम्है जमोर गही दौ उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो C। अन्नेम 47 नंबर एरदत, नेखा एड़पा कादय एका उइजी पिंजका तली तेंगा। नेखा एड़पा कादय, 47 नंबर, नेखा एड़पा कादय एका उइजी पिंजका मनो कालो। ऑप्शन रई, मेन्ता उइजी पिंजका, बऊ उइजी पिंजका, बरऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका। जूली मिंज। 47 गही C नना लगी, उषा गही A रई, सुषमा A नंजकी रई, महावीर A, Jagram Oraon C नंजकादस। नेखा एड़पा कादय एका उइजी पिंजका तली। तो एंगा तो एन तो एन्ने घोखा हेलरकदन, का नेखा अगर मलदव यानी गलत उतारा बरआ लगी, अबड़ा नीम कुँड़ुख़ मल बुझुरदर होते, अदी चलते निम्है गने कन्फ्यूजन मना लगी, है मला। माकले ईद अकय सेब्बा मेन्ता रई कि नेखा एड़पा कादय। इसन नाम एन्देर नना हेलरकदत, मेना हेलरकदत, है मला, कि नेखा एड़पा कादय नीन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो 47 गही A मनो कालो। ईद मेन्ता उइजी पिंजका मनो कालो, काहे कि एन एन्देर नना हेलरकदन, मेना हेलरकदन कि नीन नेखा एड़पा कादय, मेना हेलरकदन, है मला, तो मेन्ता उइजी पिंजका मनो कालो। अन्नेम 48 नंबर नाम एरदत, नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका हिके। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका हिके। ऑप्शन रई, बरओ उइजी पिंजका, मेनो उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, बओ उइजी पिंजका। तो 48 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, कमेंट ननके। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका मनो कालो। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका मनो कालो संगी बगरो, कमेंट ननके। तो अकय दव निम्है जमोर गही एकदम दव उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, तंगआ उइजी पिंजका मनो कालो संगी बगरो। नीन नीनिम बरओय, एका उइजी पिंजका मनो कालो, तो तंगआ उइजी पिंजका मनो कालो। अन्नेम नाम 49 एरदत, नाम एड़पा कालोत तेंगा एका उइजी पिंजका हिके। नाम एड़पा कालोत एका उइजी पिंजका हिके तेंगा। ऑप्शन रई, मेनो उइजी पिंजका, बओ उइजी पिंजका, बरओ उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका। नेहा गुड मॉर्निंग, सरबाली गुड मॉर्निंग। तो नाम एड़पा कालोत तेंगा एका उइजी पिंजका हिके। तो अकय दव 49 गही निम्है होर जामोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। नाम एड़पा कालोत एका उइजी पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो संगी बगरो, बओ उइजी पिंजका मनो कालो, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, बओ उइजी पिंजका, जे निम्है जामोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 50 नंबर एरदत नाम, एरा इसन, ईर एका उइजी पिंजका तली तेंगा। ईर एका उइजी पिंजका तली तेंगा। बओ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरओ उइजी पिंजका, या जेतआम उइजी पिंजका। ईर एका उइजी पिंजका हिके, कमेंट नना संगी बगरो। ईर एका उइजी पिंजका हिके, बओ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, बरओ उइजी पिंजका, या जेतआम उइजी पिंजका। तो अकय दव निम्है जामोर गही 50 गही C, C बरआ लगी उतारा। तो ईर एका उइजी पिंजका हिके, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो बरओ उइजी पिंजका। और एरा सकदर संगी बगरो, इन्ना इतरा मौसम खराब रहचा, अदी चक्कर नू लाइन गुट्ठी मल रहचा, और एन घोखचका हेलरकन का कम से कम 50 गो मेन्ता मनो, तो ई मेन्ता नम्है मल मना ओंगिया। और अब जवाब ची चिच्चा बआ सकदर। तो और निमा गे इन्ना एका बारी बेड़ा ख़क्खरो तेंगा, बीड़ी पुतवारी खेवा, बाकी लाइव नन्तोन एक बार। बीड़ी पुतवारी खेवा एका बारी बेड़ा ख़क्खरो तेंगा, बाकी लाइव नन्तोन इदी गही। कमेंट नना, 5 बजे, 6 बजे, 7 बजे, 8 बजे कि 9 बजे भी। एका बारी निमा गे बेड़ा ख़क्खरो तेंगा। 5, 6, 7, 8, 9। कमेंट नना संगी बगरो। एका बारी बेड़ा ख़क्खरो, बाकी एन कमेंट, मतलब, बाकी एन हन्नी नन्तोन। लाइव नन्तोन एक बार। 9 बजे बरआ लगी, 6 बजे बरआ लगी, होरमर कमेंट नना, नेखय बग्गे रओ, आ बाकिम नन्तोन। हमरा इसन अक्कुन 10 गो आलर रअदर, 10 गो नू नेखय एका बारी रओ, नेखय बग्गे बरओ, अइय्यम नन्तोन। अक्कुन 9 बरचकी रई, 9 बरचकी रई, 7, 7 2 गो बरचकी रई और 6 ओन्टा बरचकी रई। फिर 9 बरचकी रई, फिर 6 बरचकी रई। 7 गा तीन गो चील बरचा। चले ठीक रई, फाइनल निम्है इन्दम रहचा, तो 7 एरालदन एन बग्गे बरआ हेलरकी रई 7 बजे। तो ठीक रई संगी बगरो, इन्नम नाम बीड़ी पुतवारी क्लास ननोत, अइय्या 7 बजे ओन्टा क्लास रओ, 7 बजे क्लास रओ, लाइव क्लास। अइय्या नाम अक्कुन नाम पाँच गो मेन्ता नंजकत, जे कि निम्है जमुर के एकदम दव उतारा बरचकी चा, है मला। पुष्पा लकड़ा गुड मॉर्निंग बआ लगी, गुड मॉर्निंग बआ हेलरकदस अलमुन कुजूर। और नम्है क्लास मुंजरने वाला रई, है मला। ई क्लास दिम नम्है बीड़ी पुतवारी मनो, 7 बजे मनो, है मला। नीम ढेर बग्गे संगी बगर अंड़सना गही चिहुट ननके। फिर एन हनी लगवा चिआ हेलरकदन, फिर नन्ता चिआ हेलरकदन हनी लाइव बरना गही नोटिफिकेशन तैया चिआ हेलरकदन। तैया नीम होरमा नोटिफिकेशन क्लिक ननके ले होके और 7 बजे जमुर जुड़ना गही चिहुट ननके इन्ना। तो ईरकर ले होचकर एन्देर प्रोग्राम अंड़सिया। तो ठीक रई, जमुर इन्ना दव उल्ला और फिर अक्कुन इतरा लातेहार बालूमाथ नू अक्कुन फिर चेंप बरआ हेलरकी रई। है मला। और इन्ना मौसम लग्गा हेलरकी रई, एन्नेम नंजकी रओ। तो होरमर बीड़ी पुतवारी खेमा 7 बजे होरमर लाइव बरआ गे चिहुट ननके, होरमारिन दव उल्ला। हाँ, बआ हेलरकदस अलमुन कुजूर एम्है तरा बिजली ही प्रॉब्लम। तो आ प्रॉब्लम इसन भी रई, अक्कुन नम्है गने भी रई आ प्रॉब्लम, है मला। स्नेहा, thank you sir बआ लगी, दहन बअदन। तो आ प्रॉब्लम अक्कुन नम्है गने हूँ मंजा केरा, इसन भी। तो ठीक है, तो होरमारिन जोहार एक बार और दव उल्ला।